मनेंद्रगढ़ म छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक म सेंध लगा के चोरी करने के मामला में दू झन आरोपी मन ल करिस हवे गिरफ्तार। तकरीबन 94,000 के प्रिंटर, कंप्यूटर समेत दूसर सामान ल करे गिस हवे जब्त। मनेंद्रगढ़ जिला मुख्यालय के ग्रामीण बैंक में सेंध लगा के सरकारी सामान के चोरी के मामला में पुलिस ह दो आरोपी मन ल गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। पिछला दिनों अज्ञात चोर मन डहार ले केल्हारी में संचालित छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक के शाखा में सेंधमारी करके बैंक में रखे सात डेस्कटॉप कंप्यूटर, दो कीबोर्ड, एक पासबुक प्रिंटर, एक एडॉप्टर, एक राउटर, एक डी-लिंक और एक वेब कैमरा, एक्सटेंशन बोर्ड सहित कतकोन किसम के इलेक्ट्रॉनिक सामान के चोरी करे गे रिहिस हे। एमे शाखा प्रबंधक डहार ले रिपोर्ट लिखाए गे रिहिस हे। रिपोर्ट के आधार में पुलिस जब जांच शुरू करिस, तो संदेह के आधार में दो आरोपी मन ल गिरफ्तार करिस। ओमन मन पूछताछ में सामान के चोरी करना स्वीकार कर ले रहिन हे। पुलिस ह एमन के पास से करीबन 95,000 रुपये मूल्य के सामान जब्त करे हे और दोनों आरोपी मन ल न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।